चंद्रमा। अब वो तोर सारी मन ला, हाँ, 27 झन ला मैं ले गे हंव गा। अब एक झन से मोला प्रेम हो गे, हाँ, 26 झन मन रिपोर्ट कर दिन। काकर करा? हमर फादर इन लॉ करा, ससुर करा, हे नी? अब वो ससुर मोला श्राप दे दे हे कि जा तोला छई बीमारी हो जाय, तोर तेज घट जाही कहिके। अब कइसे करंव प्रभु? शिव जी कथे, देख भइया, हे नी, भले मैं बड़े देवता हंव, लेकिन ससुर तो मोरो हरे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पिता तुल्य हे, अब माता पिता के बात ल मैं टारे सकहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ते मोर पूजा करे हस, अलग बात हे, हे नी? श्राप ल काटे नइ सकंव, लेकिन आशीर्वाद देत हंव। कइसे? ये बीमारी, तोर छई बीमारी ते ह कट जही, अउ श्राप दे तोर तेज ह घट जही कहिके नी, त ओला बरोबर तो काटे नइ सकंव, काबर पिता तुल्य हे दक्ष प्रजापति। तोरो ससुर हे, मोरो ससुर। त एक बात हे, 15 दिन तोर तेज ह घटही अउ 15 दिन बढ़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकदम से तोर विनाश नइ होय, 15 दिन घटही अउ 15 दिन बढ़ही। उही ह 15-15 दिन के अंधियारी अंजोरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शुक्ल पक्ष, हाँ, अंजोरी अउ कृष्ण पक्ष अंधियारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 दिन घटही अउ 15 दिन तोर तेज ह बढ़ही। अतका कर सकथंव भाई, अब बरोबर सब ला काट दे, मैं चमकतेच रहंव कबे त करम करे हस उसने। कइसे? नारी मन के आत्मा ल दुखाय त तोर बबा भोगही वाला। तोला भोगे लाग। हाँ, पिता बरोबर तुल्य श्राप दे हे, ससुर तो मोरो हरे, त माता पिता के बानी थोरे काटे सकहूं भाई। ये त 15 दिन तोर तेज ह घटही, अउ 15 दिन बढ़ही, 15 दिन के अंधियारी अउ 15 दिन के अंजोरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे प्रभु कृपा कर दे दादा। ये कइसे? सोम मतलब चंद्र होथे, हे नी? उही कर भगवान ह ज्योतिर्लिंग के रूप में प्रकट होगे, हे ना? सोम मतलब चंद्र, अउ चंद्र देवता आराधना करे रिहिसे, एकरे सेती वो शिवलिंग के नाम सोमनाथ होगे। प्रेम से बोल सोमनाथ भगवान की जय। कइसे? सोमनाथ, हाँ, गुजरात जाबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग बन गे सोमनाथ, 17 घांव आक्रमण करिन दूसरा, हाँ, दुश्मन मन, 17 बार। अउ कतको धन ला लूट के लेग गे तब ले हावे च। तग, वो सोन के कलश ल गने नइ सकस, सोमनाथ में जाबे। वो तो बड़ कन सोन के कलश हे। मैं गनत रहंव एती एती, वो भुलई जांव। कतका ठन हे रे, कहिके गनत रहंव। काला गनबे ददा, ओतका में, वो तो खजाना हे उहाँ। हाँ, अइसने हे कथे। अब समझ जाना गा। वो तरी म खजाना हे सोमनाथ में, त तो 17 घांव आक्रमण करिन, कतको लूट के लेग गे, लेकिन ओमन बांचिन नहीं, वो धन के उपयोगे करे नहीं सके। लूट के जरूर ले गे, लेकिन वो धन ला खाए नहीं सके, मरिच जाय। हाँ, जे जे लूट के लेगिन ते ओकर बबा नहीं बांचिस। भगवान के धन ल ते ह, हे नी, वो दिही ते बात अलग हे। अब दरिद्री में चोरा के खाबे त बांचबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दया बड़े भाई भोलेनाथ के। त वो कृपा कर दिस ते कर दिस, अउ जबरदस्ती लेगबे नहीं ते में सजा मिलथे। एक झन चोट्टा रहे, उसने चोट्टा। अब चोट्टा रहे ते घरो घर चोरी करे रोज गा। एक दिन अइसे मौका लग गे, त काकरो घर चोरी करे नहीं सकिस वो। 4 बज गे, हे भगवान, मैं रोज दिन चोरी करथंव त लइका मन के मुंह म चारा डारथंव। अब आज कहीं नइ मिले हे, कइसे करंव? त तरिया पार में शंकर जी के मंदिर रहा, अउ मंदिर के सीढ़िया में बइठ गे गा, अउ चोर ह रोवत हे, कइसे करंव? रात दिन में चोरी करंव, अउ लेगों ते लोग लइका खाय, आज तो चोरीच करे नइ हंव, कइसे करंव? त भगवान के दरबार में बइठे हते। हाँ, वो चोर होय त पापी होय, धर्मी होय, सब बर भगवान बरोबर दया करथे। हाँ, ओतकी जुवार लहुट के देखिस ते बड़े जान पीतल के घंटा बंधाय रहय शंकर जी के मंदिर में। वो चोरहा कथे, "वाह, फोकट एकर बइठे हंव, तेकर ले घंटा ल चोराहूं।" शंकर जी के मंदिर के एक महीना चौंर ले नइ लागे कहिके वो मंदिर भीतरी खुसर गे ददा। अउ अमरे त वो चोट्टा रहय ठेमना, बठवा गा। अब कइसे करों एला हेरे बर कहिके वो निसेनी खोजे मंदिर के भांवर, त कइसे निसेनी राख दे रही एला घंटा ल चोराही कहिके। नीचे म रही, फेर खुसर गे, कइसे करों भगवान कहात। त शंकर जी के शिवलिंग बीच में रथे नहीं, तुंहर गांव कोंटा म धाय रथे। नहीं भाई, बीच में रथे। कहांचो मंदिर में जा, शिव जी बीचों बीच सेंटर में शिवलिंग रथे, अउ ओकरे ऊपर में घंटा बंधाय हे। कइसे कथे वो चोट्टा कथे, वाह, फोकट निसेनी खोजत। त कइसे? एकरे ऊपर चघ जाथंव कि वो शिवलिंग ऊपर चघ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिवलिंग ऊपर चघही त वो घंटा अमरा नइ गे गा। अउ छान ल खोलत ले, सिकला ल खोलत ले, ठनन ठनन बाजिस वो। ये दे। अउ जइसे, हाँ, वो घंटा हा हिटिस हे, जइसे उतरिस हे ओ शिवलिंग ले, शंकर जी प्रकट होगे ददा। त डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। प्रकट होके भोलेनाथ डमरू बजात बजात, डम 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 डमरू बाजत हे, त्रिशूल धर के खड़े होइस हे, गला म सांप हे। एती देखना हो, सांप निकले शंकर जी गला में, अउ सांप ला देखिस त ओ चोट्टा घंटा ल पटक दिस अउ डंडा सरन गिर गे। मोला मारबे फारबे झन महाराज। कइसे? मैं चोरहा हंव, चोरी करे बर कहीं नइ मिलिस, त तोर मंदिर के घंटा ल चोराय हंव। शिव जी कथे, बेटा, अरे तोर असन भगत नइ हे रे, किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर असन भगत नइ हे। कइसे गोठियाथस महाराज, मैं जल नइ चढ़ाएंव, न बेल पान नइ चढ़ाएंव, न, हे नी? हाँ, कोई प्रकार के पूजा नइ करेंव, मैं तो इहाँ चोरी करे बर आय रहेंव। अउ तोर असन भगत नइ हे कथस, कथे सही में बेटा, तोर असन भगत नइ हे रे। काबर? दुनिया के मन आथे कोनो, हाँ, पानी रुको देथे, कोनो डारा ल चढ़ा देथे, कोनो गुलाल ल बुक देथे, कोनो शक्कर ल चढ़ा देथे, कोनो दूध ल चढ़ाथे, वो लकड़ा जाथे। शक्कर ल चढ़ा देथे, ओमे चांटी चढ़ाथे। कइसे? अब ते अइसे भगत हस बेटा, सरबस शरीर ल मोर ऊपर चढ़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते अइसे भगत हस कि अपन सरबस शरीर ल मोर ऊपर चढ़ा दे, तोर असन भगत नइ हे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मांग वरदान, का वरदान दों बता। चोट्टा खुश होगे, हे भगवान, मैं तोर मुड़ी म चघ गेंव, ते मोला भगत बना दे। कइसे? मैं तो चोरी करे बर आय रहेंव, अउ सरबस शरीर ल मोर ऊपर चढ़ा दे कथस, त एक वरदान दे। कइसे? जेला मैं छीयों नी, जेला मैं छी देंव ते सिराय झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला छी देंव ते ओतकी के ओतकी रहय, सिराय झन। शंकर जी कथे तथास्तु, जा। ये शंकर जी अंतर ध्यान होगे, चोट्टा अउ घंटा ल बांध दिस ऊपर में। अब वरदान तो मिल गे, अउ काला चाही। अइसे किहिस अउ घर आइस, घर में खटखटाइस गा, फेर तो कथे, ओकर घरवाली हे, चोरहा के घरवाली हो, खोलिस कपाट ल, टें कही, अई कहीं नानत होही दई, ये तो कहींच नइ धरे। या, कइसे जुच्छा आथस हो? हाँ, चोरी करे, अई काला खाही दई लइका मन। कतका कन हे चौंर ह? कथे एक ठो म हावे, वो लइका मन खाही, हाँ, वो चौंर ला निकाल अउ दुवार में उलद। त काबर उलदहूँ वो, निमारे नइ, ते उलदबे त नइ उलदस रे किहिस। कइसे? चल लान वो चौंर ला। हाँ, का करे बिचारी आनिस अउ उलदिस गा। अउ जइसे उलदिस तहन बोरा ल धर, अई, फेर भरे बर धर, काबर उलदा? ते तो धर। अइसे कि धरइस ओला बोरा ल। अउ पसर में, अउ उलदे रहय गा, एक पसर धरिस चौंर ला, एक पसर धरिस त ओतके कन अउ चौंर अउ बाँचे। भरत हे, अई, ये कइसे होथे? अई, अई, झन का बोरा ल धर। अभी कई ठन बोरा भरत भरना हे। हाँ, वो पसर के चौंर उलदे रहत हे, ओतकी माढ़े छे, ये उठात जाय, भरत जाय, उठात जाय, भरत जाय, वो चौंर सिरायच नहीं गा। कई ठन बोरा भरा गे। हाँ, जा सूजी सूंत लानबे। अब एक पसर चौंर वो दुवार में माढ़े छे। सूजा सूंत लानबे, अउ कई बोरा सिला गे ददा, हे नी? भरा हे। अउ सूजा सूंत में सिले बर, सूजा ल धरिस सिलिस, अउ सबो ल सिलिस, तहाने सूजा ल धर किहिस गा ओकर घरवाली। सट ले धरे, अउ निकल जाय सूजा। वो तो कहे रहय, जेला मैं छीयों ते झन सिराय कहे। अउ धरे, अउ निकले, अउ धरे, अउ निकल जाय सूजा, अउ धरे, यहाँ कन सूजा हो गे। एक घांव अइसे सूजा ल धरत धरत ओकर घरवाली, ओकर घरवाला के हाथ ल छी पारिस, दू झन हो गे ओकर घरवाली। वो तो जेला छीयों ते सिराय झन कहे रहय। डबल रोल हो गे ओकर घरवाली। अई, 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 अउ का अई, अई, हो तो गे। अतका मोला समझ नइ होतिस गा। त छल्ली मारहूं कहिके, वो बोरा ल बोह डारिस, 75 किलो के बोरा। चौर के, हाँ, एक बोरा ल बोही ददा, भड़ाक ले पटके, अउ आ जाए, अउ पटके, अउ आए, अउ पटके, अउ आए, उसने पटकई के मर गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कन वो बोरा ल ते हा, सकबे 75 किलो के दिन भर आते जही बोरा हा, वो तो कहे रहा, जेला छियो ते झन सिराए के। है नी? वो लालचे मर गे बिचारा। त देखव, शिव जी अवघड़ दानी जे कबे ते दे दी, लेकिन मांगत हस ना, त बने चीज ल मांगव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौंहत ओकर कर प्रगट हो रहिसे, कति चोरी चकारी करे झन लागे प्रभु, परिवार सुख रहाय। साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा न रहूं अउ साधु भूखा न जाय। अतका कहि देती ते का होती? त कहाथे, मेला छियो ते झन सिराय। हाँ, मत, तिही सिरा जाबे, जा। सिराइस नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा चीज के वरदान मांगव, कोई गलत के वरदान नहीं मांगना है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये जगह में आए हैं तो जो भी मनोकामना करबे ना, वो पूर्ण करे के ठेका ले हो शंकर जी। कथा में तो, ये तो बात है, झांकी, मंदिर देवाला, कथा भागवत, कैसे? ई मन में सब पुण्य के प्राप्ति होथे दाई ददा। ओकरे बर तो अतका बड़ कथा होथे। अउ विशेष हमर माता मन ला धन्यवाद। ता वो हाथ बैठे एक झन। कुर्सी तीर में करवाई ते हो। हाँ, वही तो है, ओला देखते नहीं आदमी झझक जाथे गा गऊ। खाली भोथली के मन आज मन देखे ना, ये कोने कति, यही तो अध्यक्ष है के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, यही चला। ता, खाली लइका मन भागी है झझक के नहीं गा। ए, इधर चलो, कहीं सोच रही नहीं बेचारा मन, कैसे करी? है नहीं, उसने देखेच नहीं, ओतका बड़ घर में, हैच नहीं, तनी डर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ओकरे माता मन के कृपा है, जो अतका बड़ कथा होत हे, विशेष कृपा भाई, दाई मन के। हव, एक झन माता उ बैठे हे, रेणु माता। हव, काली उनकर घर अथान चटनी झेले हे। लान, लान के, खाहू महाराज कथे, ओकरे बाद तो मारत हन अथान चटनी। यहाँ दिन भर बोले हुए मुंह पंछा जाथे, सरर, सरर तीर दे, महू देखे जाही। जा, गाजर हलवा बना रहिसे। हाँ, एक कटोरी का तो तीन कटोरी झेल दे, जा। भाई, देथे ते में खाए बर का हे नहीं गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के दया, सब ओकरे कृपा हे, माता मन तो दुनिया ल चलात हे गा, उही मन अन्नपूर्णा माता हे। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। सब माता मन के हाथ में अन्नपूर्णा के निवास। अउ तुही मन पार्वती हो, सरस्वती हो, लक्ष्मी हो, अउ तुमन बने हो त घर बने, तुमन बिगड़ गे त घर बिगड़ गे, घर बिगड़ही दुनिया बिगड़ गे, दुनिया बिगड़ गे हमन बिगड़ गे। छोकरा मन बाँची हो, वह शंकर जी सुते लाग गे कंकालीन कर। तागा, काली बघिया गे माँ, काली बघिया गे, काली बघिया गे माँ, काली बघिया गे। अब तो लोहा बांधे हे, काली बघिया गे। अब तो लोहा बांधे हे, माँ काली बघिया गे। काली बघिया गे माँ, काली बघिया गे। काली बघिया गे माँ, काली बघिया गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जब काली माता क्रोध होइस हे, काटे के शुरू करिस नी, तब ब्रह्मा अउ विष्णु नी सकिन, ए बाबा, वो तो जेला पात तेला पूजथे गा। तब ब्रह्मा ल कथे, जान गा, तिही कबे मोर नी बाँचे। एक मुड़ी शंकर जी पूजे हे, चार ठन ले पूज दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी सकांव दादा। विष्णु जी ल कथे, महूं नी सकांव, त कोन ल कबो? चलो शंकर जी ल कबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब काली माता क्रोध ले तलवार ले दौड़त हे, ओतका राक्षस के हनन करिस, तब ले ओकर क्रोध शांत नी होइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांत नहीं होइस क्रोध, शिव जी ल कथे, प्रभु, ये दुनिया विनाश हो जाही, ये तो माता जी के क्रोध अब्बड़ बढ़ गे हे, ये दुनिया नहीं बाँचे, तब कैसे करबो? कथे, एक काम करो, हाँ, तिही निवेदन करते प्रभु। शिव जी कथे, वहाँ हाथ जोरे वाला काम नहीं हे, वो तो अखमुंदा चलात हे, वो जे पाबे तेला, वो नहीं समझे शंकर जी। तब कैसे करों? कथे, ले भाई, प्रयास करके देखथंव। काली माता चले जात हे क्रोध में, रेंगत हे तीर रद्दा म सुतना पड़ गे भगवान। सुत गे। प्रेम से से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुतिस हे तब कदम पड़त हे, ओकर छाती माड़ गे गा कदम। छाती माड़िस त तरी ल देखिस ते शंकर जी, त कहीं गलती हो जाथे त माता मन जीभ ल लमाथे, अइसे करथे नी। ओतकी जुवान के अइसे करे ते आई, मैं तो शंकर जी ल खूंद डारे हंव दाई। वो दिन भर जीभ ल नी लमाए हे, जीभ ल दिन भर लमातिस ते लार के मारे ठिकाना जम जातिस हो। कइसे? बहुत माता के का? त ओतकी जुवान के फोटो ल आदमी निकाल दिन, अउ काली माता जीभ ल लमा, वो दिन भर नी लमाए हे तो ठेका नी ले हे। कइसे? वो शंकर जी पांव पर गे तब माता मन कहीं गलती होथे त उसने अइसे करथे जीभ ल, कहीं गलती होगे दाई। करे ओतकी जुवान के बात हे वो, उही करके पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन भर नी लमाए। हाँ। ये बात हे दादा। तब वो रुकी, तब ले शिव जी कहे लग गे, हाँ, काली, अभी जान जा भाई, तोर क्रोध ला, नहीं, मैं दुनिया ल विनाश करहूं, मोर क्रोध शांत नहीं हो। अरे त ते माता आस, अउ माता त दुनिया तोरे लोग लइका ते हत्या करबे वो, कइसे बनी? नहीं, मैं जाहूं। तब शंकर जी, वो तो सब जानने वाला हे, रहा मैं भेजहूं ते दिन जाबे, हे नी? अब जे भिखारी हे तेला मार के का करबे, तोरे आसरा म जियत तेला। कोन ल मारबे? जे अहंकारी हे, घमंडी हे, हे नी? धन के दुरुपयोग करत हे, ते आदमी ल मारबे। हाँ, उहीच मन ल मारहूं। हाँ, त मैं भेजहूं ते दिन जाबे, अब भीख मांगत रही तेला झन मारबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काली माता रोक दिस शंकर जी, त कते दिन भेजिस ओला? छेरछेरा तिहार के दिन। हाँ, अब तो नहीं मांगे, पहिली घरो घर, वो बड़े हो छोटे हो सब मांगे। छेरछेरा, कोठी धान ला हेर हेरा, लोग लइका सियान सब भीख मांगत हे। ओकर घर वो, ओकर घर वो, ओकर घर वो, ले जा भाई आज, अब देख, भीख मांगत रही तेला मत मार, वो दूसरा के आसरा म जियत हे, ओला मार के का करबे? हव किस अउ वचनबद्ध करके काली माता ल भेजिस गा। हाँ, उनके आगे सोमनी में, वो तो भीख मांगत हे सब। छेरछेरा, या, ये गाँव में उसने का किस हो। फेर रेंगिस दूसरा गाँव, जे गाँव जाय ते गाँव उसने, एक झन तो मिलतिस ओला गा सब। हाँ, भिक्षुक मांगत हे। काली माता वापस आगे, शंकर जी कथे, प्रभु, वो तो सब मांगत हे, कथे, तब तोरे बेटी बेटा हे वो, अउ तोर दिए बिना कोन हो जीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बाँचे हन हम, नहीं तो कंकालिन के मारे कहाँ बाँचतेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता धामी नहीं समझिस, ब्रह्मा विष्णु सामने आए बर घबरा गे, त हमर असन ला पूछतिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल डंडा सरन सुतना पड़ गे। ये तब बाँचे हे दादा, तो शिव जी कृपा हे, ओकरे दया हे, जे विश्व बाँचे हे, नहीं तो माता मन हा पलक झपक दिही ते परलय हो जाय, अउ पलक उठा दे सृजन हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रदेव, हाँ, ला आशीर्वाद दिस, 15 दिन तोर, हाँ, तेज ह घटही अउ 15 दिन बढ़ही, जा मोर आशीर्वाद। सोम मतलब चंद्र, हे नी, चंद्र ल सोम कथे, एकरे सेती ओकर नाम ज्योतिर्लिंग पड़ गे सोमनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोमनाथ नाम पड़ गे, ये दे पहला ज्योतिर्लिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, तब दक्ष प्रजापति के बड़े बेटी ये कोन हा? सती माता। हाँ, अब त्रेता के बात हे, त एक दिन अगस्त ऋषि आश्रम में कथा चलत रहय, आप मन सुनत हो ना, त इसमें कथा होत रहय। कहाँ? अजी एक बार त्रेता जुग माही, रामा सिया राम। एक बार त्रेता जुग माही, रामा सिया रामा। शंभु गयो कुंभज ऋषि पाही, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सती माता ल शंकर जी कहे लगे, सती, अगस्त ऋषि आश्रम में कथा होथे वो, अउ कथा होथे त चल श्रवण करे ल जाबो। हाँ, तब तो सती माता तैयार होइस, अउ नादिया बइला म बइठ के शिव जी अउ पार्वती अगस्त ऋषि आश्रम पहुंचे लग गे। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नादिया। हाँ, ओला बता दे। हेलो। ताली बजाय ल कहाथे कहीं। सब ला ताली बजाना हे। ता जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा, डांडिया वाले आजा। राम नाम अमृत सबो को पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा, डांडिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अगस्त ऋषि आश्रम में कथा चलत हे, अउ कथा बोलत रहय नीचे शंकर जी महाराज, हाँ, के पदार्पण होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज आइस तब तो साधु मन सब खड़े हो गे, "आओ, आओ भोलेनाथ, आओ।" कइसे? अभी कथा चलत हे अउ शंकर जी आ जाही त हमन बइठेच रहिबो। सब खड़े हो गे, "आओ, आओ महाराज, आओ। अब आपे के श्रीमुख से हम कथा सुनबो।" अइसे किहिस त शिव जी कथे, "देखो भइया, मैं कथा बोले बर नइ आय हंव, हे नहीं, मैं श्रवण करे बर आय हंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं शिव जी, हाँ, कथा बोले बर नइ आय हंव, मैं कथा श्रवण करे बर आय हंव किहिस, अउ खाल्हे म बइठ गे शंकर जी गा। सती माता कथे, "अई, सरी कथा ल हमर शंकर जी जानथे दई। अब ए डढ़ियारा काला कथा कही?" कहाथे। देख, ओतकीच में संशय हो गे। अरे, बोलइया कोनो होय, कथा ह त भगवान के। मैं पहिली दिन बताएंव का, बोलइया कोई होय, कथा भगवान के। हे नहीं? आदमी ल देख के, हाँ, एकर झन बइठ। कथा ल सुनना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलइया कोनो होय, कथा त भगवान के। सती माता ल ओतकी भ्रम हो गे, अब बइठ गे, सरी कथा ल हमर शंकर जी जानथे दई। अब ये का कथा बोलही किहिस, मन ह नइ रचिस कथा म। बइठे जरूर हे, लेकिन मन ह अंते भटकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आंखी मूंदिस, कथा चलत हे। हाँ, ध्यान लगा के शिव जी कथा बोले लग गे। हाँ, सती माता ओ बोलइया के मुंह देखे अउ सुनइया के मुंह, ओ मुंह देखे में समय बिता दिस ओ। का कथा होही तेला नइ जानिस। प्रेम से दुर्गा मैया की जय। जइसे कथा होइस, समापन आरती पूजा होइस, अउ प्रसाद दिस ना, तब शिव जी प्रसाद लिस अउ कथे, "ले भई, आज्ञा देव, आओ प्रभु, हमर कथा सफल हो गे, आप मन पदार्पण हो।" शिव जी अउ सती माता नांदिया बइला म बइठिन अउ जात हे आकाश मार्ग म, अउ जात रहय त त्रेता के बात हे, उही डहर ले राम अउ लक्ष्मण दोनों झन आत रहय। काबर? सीता जी के हरन हो गे हे अउ खोजत रहय सीता माता। त, हे नी? नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ जी, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। राम जी अउ लक्ष्मण दोनों सीता जी खोजत चले आत रहय। हे खग मृग, हे मधुकर सेनी, अउ तुम देखी सीता मृग नैनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरण हो गे सीता जी के, तब ओहा पूछत आत हे, ओला देखिस हे, तब शंकर जी प्रणाम करे लग गे, हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा श्रवण करके आत हंव अउ तोर दर्शन हो गे, मोर जीवन सफल हो गे। उसने किहिस हे, तब तो सती माता कथे, कोन ला पांव परथस वो? कोन ला पांव परत? अरे उही तो भगवान हे। शंकर जी कथे, एकरे सेती कथों मैं गांजा मांजा झन पिए कर। जेला पाथे तेला पांव परथे दाई। ये तो दशरथ के लइका हे वो। अपन घरवाली ल खोजत हे। भगवान त नइ जानतिस ओकर घरवाली कोन चोरा के लेगे हे ते। वो डारा पुटा ल पूछथे दाई कहा। शंकर जी कहे लगे, सती, हाँ, ते कथा नहीं सुने हस, अउ कथा नहीं सुने हे ते भगवान के चरित्र ल जानही गा, अउ जेला जनवाथे ते जानथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भगवान जनवाही ते जान सकथे वो कथा ला, है नी? ओकर कृपा नहीं है ते नहीं समझाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है। सती के बात ल सुन के शंकर जी बड़ा दुख हो गे। सती, अतका जुवार ले कथा में रहे, का समझे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वही तो भगवान है, हम नहीं मानन वो, जेला पाथा तेला पाँव परत रथा। हम परीक्षा लेबो तब मानबो। शंकर जी कथे भगवान ह दुनिया के परीक्षा लेथे, ते ओकर परीक्षा ले सकबे? कैसे? अभी पेपर के समय चलत हे। सब लइका मन पेपर देवात हे। एक झन लइका अब्बड़ पढ़े रहय गा, अब पढ़े रहय, वो हर प्रश्न के उत्तर ल लिखिस वो, सब ल लिखिस, है नी? पूरा 100 में 100 नंबर पातिस, तभो ले फेल हो गे। त काला भुला गे लिखे बर? अब बताओ ना, पढ़इया मन सुकुरदुम हो जाथो। हाँ, रोल नंबर। उहाँ नाम से नहीं चले, रोल नंबर लिखाए रथे नी। रोल नंबर लिखबे तब तोर पेपर सही है दादा। सबो प्रश्न के उत्तर बना दे, रोल नंबर नहीं लिखे नी, तब फेले च होबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी तक तो आठवीं अउ पांचवीं बोर्ड कर दे, अउ सरकार कैसे नियम करे, थाना ल पेपर ल उठाना है। गुरुजी मन के, है नी, हालत गरम हो जात हे। ता, अब फेर पेपर ला जमा करना हे। अउ का कहत हे, सब्बो लइका ल पास करना हे। त काबर पेपर करवात हे? एको झन ला फेल नहीं करना हे, त कोनो कहत हे, अउ गुरुजी मन के अउ तमाशा बना दे हे। भाई, तो पासे च करना हे, तो लइका ल पेपर ला दे दे, अपन अपन घर ले लिख के लानही बिचारा मन। सब ला पासे च करना हे, अउ का तमाशा हो। त कैसे? वो पेपर के आड़ में पैसा कमाही सरकार, सब बजट बनाही ओकर, इतना पेपर, इतना नाश्ता हुआ, इतना जमा करने के लिए, इतना पेपर का खर्चा, ऐसे कई पैसा खाए के तरीका है सबका। वही लइका मन ला दे देती पैसा ते का होतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब जगह का शिक्षा विभाग अतका गिर गे, पहली तो अब्बड़ मार परे, हमन कतका मार खाएन तेला हमन जान। हमर गुरुजी रहिसे गजानन देवांगन गुरुजी, परम धाम चल दिस। कवि रहिसे, राष्ट्रपति से पुरस्कृत रहिसे, ओकर पुस्तक चलत हे, है नी? रामायण के बड़े जान प्रवक्ता, हमन गुरु अउ चेला दोनों झन प्रवचन कर। वो रामायण बोले, वो कहे मोर चेला हे कहे, मैं कहा मोर गुरु हे कहे, है नी? अउ दोनों झन, हाँ, बोला, उसने गुरुजी हमन ला मिले रहिसे, है नी? अउ पढ़ाए तब बंद कर दे पुस्तक ला। हाँ, विज्ञान पढ़ात हो ना, हाँ, विज्ञान क्या है उसके बाद जानो, उसके बाद वो पुस्तक ला खोल। सबो पुस्तक ला पढ़ डारे, अब विज्ञान का है तेला नहीं जाने त का मतलब? कैसे? रामायण अब्बड़ पढ़इया है, लेकिन रामायण का है तेला नहीं जाने आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगह जगह चौपाई बोल दी, लेकिन शुरू च ला नहीं जाने तब अंतिम ला जाने से का मतलब? उही ल कबीर जी कहि दिस, पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय। रामे ल नहीं जाने, अउ सरी चौपाई जानबे त कोनो मतलब है? है नी? तो कथा सुने ला आथव ना, कथा सुने ल जात हन, चाहे हम होन ते आप मन हो, मन क्रम वचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। कैसे? मन क्रम वचन से चतुराई छोड़ दे तो, ये कथा भागवत में तोर चतुराई नहीं चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कल ज्यादा दिमाग वाला थोरे हस भाई, भगवान ले, है नी? अउ मति अनुसार राम गुण गावा, ओकर में समझ आथे तैसे बोलथे वो, है नी? अउ तोला समझ आथे तब श्रवण करत हस। हाँ, ज्यादा जानथा तब हम जानबो, ते नहीं जाना, अउ ते जानबे, ते हम नहीं जाना। अउ श्रोता ल कोनो बड़े हे गा प्रवक्ता? कैसे? एकरे सेती श्रोता समाज ला पाँव पर के बइठन। अब जे अतका ल नहीं जानिस नहीं, तो वो कथा वथा नहीं बोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम तो एके झन बोलत हन, तुमन तो, आप मन तो हजारों कथा सुने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? अउ आप मन जमींदार हो, हमन चौकीदार हन, त तू ऊपर डहर टंगाए हन। जमींदार वजन हे, ते मन ह दंदन ले तरी डहर बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आयोजन करता मन कम वजन हे कथा से मन। ता मोला 3-4 कुंटल होही तइसे लागत। ता है नी, काली पूछत रहे भोथरी वाली मन, अउ दीदी जी ल देखी ता, इही हरे का आयोजन करता कथे, इही अध्यक्ष हे कि हम। तब तो वजन बढ़े, तब तो सोमनी में पेले हन हमन कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर सोमनी में गे रहिन हे, भोथली म गे रहिन हे, सब निमंत्रण दे बर, तब देखे रहिन हे। हाँ, इही मैडम हरे का, हमर गांव के रहिथे। कथे, हाँ, उही हरे। अउ ओकरे माध्यम से सब चलत हे, माता मन के कृपा से। बड़ा कृपा गा, आजकल माता मन हर चीज में आगे, महिला मंडल मन जगह जगह भागवत, जगह जगह शिव पुराण, हव, जगह जगह समूह, हे नी? हाँ, हमर डहर समूह बने बर्बाद हो जात भाई, एतिक समूह वाली मन आगे बढ़त। काबर जादा पइसा हे शहर में, हमर डहर 10-10 रुपया बर झगरा होत रहिथे। मैं हाथ पटाए हूँ, कहाँ करे दुखाई?